नहीं हो। ए सुतल है? हाँ। मनमा ठीक हो अब? ना मन ठीक लागत हवे। तनियो मनी ना? ना एको ठो मन ठीके ना लगित है। तो दवाइया खैला तो कुछ असर ना कैलकै? ना जी, तनी मनी ठीक लगले फिर वैसे ही लगित है। अच्छा उठ के बैठा तो, धीरे धीरे बैठा ना। तो उठ के काला बैठी है? अरे बैठा ना। मन ठीक ना, हाँ, तेरी के मन ठीक ना लगित है तोरा उठ के बैठी कौची का बोला? अरे कही थी कुछो ना, तनियो मनी ठीक ना हो, तू खाली किचनवा में चल के खड़ा हो तल हम खैया बनैती है। काला हम किचनवा में खड़ी हो, जब हमरा किचनवा में खड़ी होवे के मन करते त हम बना ना लेती है जाके। अरे बड़ी दिमाग खराब हो रहा है। कौची हो? ना हल्दी मिला है, ना नमक मिला है, ना मिर्चाई के बुकनी मिला है, समझे ना कौन कहाँ रख दिला है। सब वही ना है जी, किचन में ना रखल है, सब लेके हम पड़ल ही है। रखल तो किचन में है, लेकिन ये धनिमा जीरवा वाला कलरवा तो एके लगा है दोनों के पाउडरवा छोड़ के। दा, बाहर से मंगा ला खाए लगी। अरे बाहर से का मंगैले? मन कोई फरमाइश करे थे कि आलू के परोठा खाएम, कोई कहे कि आलू के भुंजिया रोटी बना दे, तो कहाँ से हम कौन केकर केकर फरमाइश पूरा करिए? हमरा दाल भात खाए के मन करी थे, तो तीनों के तो तीन फरमाइश हो गए, तो बतावा कैसे फरमाइश पूरा होते? अब बाहर से कितना बाहर से मंगाबी? कल से तो बाहर ही से मंगा मंगा के खिला रही है, तो सोच ले कि ना बाहर से ना मंगा के अपने बना के खिया दे। अभी एको दिन ना हो लो, इतना हो गलो ना, रोज रोज हम सबके फरमाइशवा बना के खियावी थी कि ना? बना के तो खियाइए रहो। तोरे से खाली फरमाइशवा करे था कि हमरो से करा है सब है? तनियो मनी ना ठीक होले मनमा? हमरा एको ठो मन ठीक ना हवा, हम बैठलो ही जे लगी थे कि पढ़ ही जैती है। अरे हम जाई उधर तो खानी माथा अलगे भुकावे है, का कही अब? एगो बेटी कहे कि पापा नेटा पोछ दीजिए ना के, एगो पैंट ऐसे उठा ले लेके चल आवे है कि पापा धो दीजिए, दिशा फिर के आए। अब बताओ। हाँ तो वो कर के साल के हो गए अभी तक ना धोबे है। मने वो 3 साल के होबे करे है, उ मने धोवे लगता है। बताओ तो तनी, रोज हम ही ना ओकरा कर रही है, एक दिन करे पड़ी थी तो लगी थी कि डंका पीट ले है। हैं? डंका ना पीटी थी, सौंसे माथा भुका के रख दिलक है दोनों। हाँ, हम कैसे सहा हियै? ए हमरा कहित रहा कि कुछ कामे रहा हो तो के एक दिन में समझ में आ गलो कि कौची कौची घरे काम रहा है। अब समझ में आबित हो कि कितना तोहनी के काम रहो, खाली ऐसे ही बोल दही, का कहियो? बोल दे है, चले के मन ना करे थे, खाए बनावे जाइए, जैसे मन हो जब खिया के मन हो रखे के रखूगा, हमरा से ना मन तो। ठीक हो तो सूता आओ का। तू तू कुछ खेबे? हम ना खेबो, हमरा मन ठीक ना। कैसन मन करी तो? माने ना ठीक लगी थे, जैसन मन खराब हले वैसने तो लगी थे। दवाई कौन दवाई ला के देला है? नींबू पानी ला के दियो। नींबू पानी? तू पागल उगल हची? नींबू पानी का हम दारू पी के सुतल हलिया कि हमरा नींबू पानी पिए लागी दे था? जमाइन के पानी दियो गरमा के। हमरा जमाइन के पिए ही पानी। कौन चीज दियो तो तू ठीक जल्दी हो जाबे? कानून के कुछ खरीद दियो कि साड़ी उड़ी खरीद दियो? हमरा तोरा ठीक देखेला चाही थी जल्दी से जल्दी। तू जा से जल्दी, मने हमरा मन खराब होले है, साड़ी गहना खरीदा रहलक है। अरे बड़ी समस्या, तू तोर तबीयत खराब हो तो हमारा दिमाग खराब हो जाए, यही चलते हो तो। जब तो कहबो के वो बता नहीं साड़ी खरीद रहा तो मुंह पर 12 बज जेते। वो वाला लोग साड़ी खरीदे, साड़ी पहन के पड़ल रह ना, तो मन ठीक है ना है। सुत, रेस्ट कर, माथा उथा में तेल उल लगा दियो। हम तेल कौची लगा देवा? इसी तो मन गलवा उलवा दर्द करी तो का? ना बोली लगी था कि कैसे लग रहा है, सब गला से लेके। तो गलवा दबा दियो। ऐसे काय कर रहा है जी? एक दिन तबीयत ना खराब हो गला कि गलवा दबा दे तो दबा दे, दर्द निकाल देबो। जा जैसे अब कारण है हमरा।